शर्मा जी के आज काम बंद बा। आई यहाँ के परेशान बानी। कहनी कि का कहीं देखी ना काम आकार के मस्तान जी काम और ना वही ना कहलन कि हम ना आए। का कहलन जी कस के कहीं जानता लोग पूछा था नु काम में ना आई हन काहे ना आई हन भाई आयल हैं तो आज रुआ तो बैठकिए हो गल 500 चल गए तो जाके वहाँ से कहीं कि हम 500 दो तोहरा चलते ना हम बैठल बानी। नहीं गरीब के जब रोटी बंद होला तो बड़ा दिक्कत होला। ताकि रोजी होई तो रोटी बनी आ ना रोजी हुई तो रोटी बंद हो जाएगी। ऐसे बड़ा एहसास होला है ये पर ध्यान दी। जो भी काम करा होता हुआ हमारे शर्मा जी के परेशान मत करी। ताकि शर्मा जी कैंटीन चलाई ले। यही से कैंटीन में जाए खातिर यहाँ के अपन देखी केस के तनी डेंटिंग पेंटिंग करा ले बानी। देखी सब चिकन चुकन करा उरा के रेडी बानी। ऐसे कि जाए के बा काम करे कैंटीन में ऐसे चेहरा के बना ले बानी डेंटिंग में। तो डेंटिंग पेंटिंग कहो के जाए खातिर यहाँ के रेडी बानी। अच्छा ये बताइए कैंटीन में जाइले तो का सुविधा रहुआ मिलेला? सुविधा ये है कि वहाँ पर काम कीजिए और खाना भी मिलता है। खाना पीना उसके बाद साबुन भी मिल जाता है अच्छा खासा। अच्छा काम कीजिएगा अच्छा दाम मिलेगा। चलिए आई शर्मा जी के डेंटिंग पेंटिंग में कैंटीन में जाए के बाद काम करे या खाना खोराक सब मिले। लेकिन हजाम में कौन डिजाइन है काट दिले हमरा समझ में नहीं के है। देखी है ना तनी घुमाई शर्मा जी है देखें यहाँ सीधा रहे के चाहे नू आ देखिए सियार का पोछ नियर लटक गल बा। अच्छा ये कौन नया मॉडल है? कटोरी छाप कटोरी काट कटोरी छाप कचौड़ा काट तो ये तो चाइनीज कटिंग है जी बाईपास। शर्मा जी के देखिए बाईपास कटिंग बाईपास 4 लाइन ये सब कटिंग घड़ी चलल बा। आ बड़ा धूमधाम से केकरा सैलून में कटवाई तारकेश्वर जी के। चलिए आई ठीक बा बढ़िया बा। और डिजाइन और कटिंग बा हेयर के आका कही जमाना हो गल बा रेहर के।